आंगनबाड़ी सहायिका कौशल्या सोनी घर मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस भोजन। बरी मुनगा, जिमी कांदा, लाल भाजी, बोहार भाजी, अमटहा रमकेलिया अउ मखना के लीस स्वाद। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर म भेंट मुलाकात कार्यक्रम करत त्रिमूर्ति नगर रायपुर के आंगनबाड़ी सहायिका कौशल्या सोनी घर भोजन करे खातिर पहुंचिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बड़ मया ले चावल, दाल, रोटी, चौलई भाजी, लाल भाजी, बोहार भाजी, अमटहा जिमी कांदा, रमकेलिया, मखना अउ बरी मुनगा के स्वाद लीस। मुख्यमंत्री ह फूलकांस के थारी लोटा म पंगत म बइठ के विधायक कुलदीप जुनेजा, महापौर एजाज ढेबर अउ आंगनबाड़ी सहायिका कौशल्या सोनी संग भोजन करिस। सोनी परिवार ह अपन बीच प्रदेश के मुखिया ल पाके गजब खुश होइस। प्रदेश के मुख्यमंत्री उंकर घर भोजन करत हवय, येकर ले बड़े बात अउ का होही। ये मौका म मुख्यमंत्री ह सुघर भोजन खातिर सोनी परिवार के आभार जतावत उपहार भेंट करके पूरा परिवार ल धन्यवाद दीस। कौशल्या सोनी तको भोजन करे अउ उंकर मानदेय बढ़ाए खातिर सबो आंगनबाड़ी सहायिका डहर ले मुख्यमंत्री के धन्यवाद ज्ञापित करिन।